एकजुट होना है और जूता मार के वो गांव से निकालना है। हाँ, माई लोगन कुचरे धर के बेचइया ला, गाले गाला झोरे, चप्पले चप्पल झोरे, नंगत बेचइया ला। तो अइसन जगह में का विकास के नाम में किसान मन ला बर्बाद कर दे का? अइसे में पूछना चाहत हों सरकार से, अइसन विकास नहीं चाहिए जेन हमर पेट ला अउ रोजी रोटी ला काट के बने। कंपनी खोलथे, प्लांट खोलथे या खुदाई करना होथे, माइनिंग खोलथे, ओकर पहली वहाँ के लोगन मन ला खरीदथे। हाँ। गांव में एक झन कोई जमीन बेचिस हे तो गांव बाहर निकालना जरूरी है। सब मिलके मार पीट के जूता मार के ओला गांव से बाहर निकालना, कोई गांव जमीन बेचिस तेला। नहीं खोलना नहीं है, हमला खोलना च नहीं है। हमर गांव में हमर धरती बने रहे, जो धान कोदो बने रहे, भले चाउर मत दे हमला। सरकार हमला चावल भी नहीं दी तब चली, माने कोई भी आवास नहीं दी तब भी चली। काबर हमन झोपड़ी बना के नहीं जाबो, फिर हमर गांव ला हम सीमेंट कंपनी खोला नहीं था। 1 लाख सन लड़ना इतना आसान नहीं है सरकार ला, काबर कि जब पेट ऊपर, अपन घर ऊपर, अपन जमीन ऊपर सब बात आ जाथे ना, त आदमी मन जाग जाथे। 1 एकड़, आधा एकड़, कोनो 5 एकड़ जमीन ला बेच बेच के, बेच बेच के दलाल के, हमन जाना नहीं के दलाल सीमेंट कंपनी हमर गांव खोली की के। हर गांव के लोग, लइका, सियान, हर कोई के में आक्रोश रहिसे कि हमला नहीं खुलन देना है, चाहे हम हा उहाँ खून पसीना एक बहा देबो, लेकिन वो जमीन में हम खुलन नहीं देन करके। बोला है यशोदा बाई, आज नहीं कल खैरागढ़ ब्लॉक में सीमेंट कंपनी खुली की बोला है। फिर हमर गांव किसान ह चलात हे प्रधानमंत्री सब।